का हो एगो बात जानला हलो काची भाई साहब बुरबो के बड़लो काची सोमवार के दिन है 8 अगस्त वो दिन सोनू बाबू के बर्थडे बा का कावना सोनू बाबू के। वो है विश्वकर्मा भैया हमनी के डायरेक्टर। अच्छा वो शिवमानिक फिल्म्स के निर्माता। हाँ ताके का इरादा बा भाई? इरादा हमनी के इहे बा सरप्राइज देवे के बा केहू से बतावे के नहीं है कुछ तगड़ा प्लान करे के बा यार सरप्राइज मान लो कि बर्थडे है कुछ चलता और तो कुछ इसके लिए व्यवस्था वो निर्माता विश्वकर्मा भैया से बात किया जाता तो अच्छा रहता। ना बात ना कोई ले बात कर सरप्राइज देते हैं। सरप्राइज दिए सरप्राइज मत दिया देखो और सरप्राइज दिया तो वहां के सबसे अच्छा लागी एक बाइक जब देखे नु माने बहुत का कहीं खुशी दिल मिली। पूरा फाट जाई ओकरा बाद से हाँ। व्यवस्था हो जाई हो व्यवस्था जाई हो जाई। कोई ना। लेकिन देख लिया बिहार ह बिहार दारू बन बा अरे ओने कोरी कोनो में ढुक चल जाई हां ओने ठीक कोनो रही, ठीक व्यवस्था। रही। अरे जम के हो पार्टी जाई। कर जाई वो अपना घर के बात बा। आ तोरो के आवे के बा ई पहले ध्यान में रख लो तनी एकदम जल्दी है आंध्रो। आज समय से 8 अगस्त दिन दिन सोमवार ठीक आज समय बा। भूलिया मत। हाँ। ठीक बा पहले नहरिया पर फिर सोनू बाबू के घरवा पर। ओके बाय ठीक है सर।